जय श्री राम संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि देख सकत हो आप मन एकदम सामने फेस स्क्रीन म, पंडित श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्री जी जावत हवय कथा समापन के बाद, और यहाँ पे सब इंतजार करत हवय कि कब महाराज जी आही करके। तो पहला वीडियो आप मन ला दिखाए हन धीरेंद्र शास्त्री जी जो कि यहाँ से निकलिस हवय, तो ये ओकर बाद के वीडियो हे जेनमा इंतजार में हे सबो श्रद्धालु मन ह कि ओकर कब दर्शन हो जाए पास ले, नज़दीक ले करके। तो ये पीछे जो द्वार हे, श्री राम द्वार करके हवय, और ये श्रद्धालु मन सब पहुँचत हे, भारी संख्या में पहुँचे हवय। तो अभी तक आप मन भी घलो नहीं पहुँचे हो तो बिल्कुल आज दूसरा दिन आप मन जरूर पहुँचू। और ये पहला दिन के वीडियो हरे, और चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे तो संगवारी हो सब्सक्राइब कर लो। अगर सब्सक्राइब करे हो तो एक बार अनसब्सक्राइब करके फिर सब्सक्राइब कर लो, काबर के नोटिफिकेशन आप तक नहीं पहुँच पात हे, ओकर वजह से वीडियो आप मन तक नहीं पहुँच पात हे। ये देखो श्री राम द्वार हवय, यहीं से बाबा जी जो है पंडित श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्री जी है जो है यहाँ से प्रस्थान करही अपन जहाँ पे रुके हुए हैं, ठहरे हुए हैं, वहाँ पे वापस जाही कथा के समापन के बाद। और दूसरा दिन के कथा आप मन अउ सुनहू। और देख सकत हो, नानचुन लइका ला अपन कंधा में बैठा के लेके आए हे और इहू मन ला श्री राम कथा सुनाए बर लेके आए हे ओखर माता पिता मन ह। और भारी संख्या म पहुँचत हे गुढ़ियारी म, बाबा मन घलो पहुँचे हे दे। और एक चीज़ कहना चाहूँ संगवारी हो कि आप मन भी सही समय में जल्दी से पहुँच जाहू श्री राम कथा के रसपान करे बर, श्री राम कथा सुने बर। और लइका पिचका मन ला देखो, सब लेके आए हे दाई दीदी मन ह। पुलिस प्रशासन घलो लगे हवय व्यवस्था म कि कोनो प्रकार के धक्का मुक्की भीड़ अगैरा वगैरह मत होवय और कोनो असामाजिक तत्व मन कुछ भी रथे उल्टा सीधा, तो ओमन ल भी रोके बर पुलिस प्रशासन ह लगे हुए हवय। और भारी संख्या में आप मन देख सकत हो जनसमूह पहुँचे हवय और श्री राम कथा के आनंद लेवत हे। ये डोकरी दाई घलो पहुँचे हवय और लाठी लेके पहुँचे हे और ये श्री राम कथा सुने के बाद अब घर जाए के हे। तो यहाँ से ये गेट देख सकत हो, यहाँ से पीछे के द्वार हे, जिहाँ से पंडाल के बाद से वहाँ पंडित श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्री जी जो है यहाँ से गाड़ी से निकलथे। ये मन ओखर अनुयायी हे और साथ में जो रहिथे ओखर संग में महाराज जी मन, वो मन ह घलो एदे पहली गाड़ी में, दूसरे गाड़ी में निकलत हवय। पुलिस प्रशासन लगे हुए हवय एदे पूरा व्यवस्था में, और जतका श्रद्धालु हे मन ह सब पूरा दर्शन करे बर यहाँ पे रुके हवय और साइड में सब रुके हे। सब ला पता चल गए हे कि अब महाराज जी आने वाला हे। और ये देख सकत हो अपन, व्हाइट कलर के जो गाड़ी आवत हे वो मा हवय और पीछे वाला में, ये आगे वाले में तो पुलिस हे, पीछे में देख सकत हो सिक्योरिटी गार्ड, बॉडी गार्ड सब हवय, आगे पीछे लगे हे। और ये गाड़ी में आप मन देख सकत हो, ये पंडित श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्री जी जावत हे और पूरा श्रद्धालु मन ह यहाँ पे घेर ले हे, ओला स्पर्श करे के कोशिश करत हे, प्रणाम करत हे। और देख सकत हो कतका भीड़ हे और गाड़ी धीरे-धीरे जात हे। आगे जो हनुमान मंदिर के जो मंदिर हे ट्रस्ट के, वहाँ पे ही ठहरे हुए हैं महाराज जी। तो वहाँ पे जात हे, पास में ही है, आधा किलोमीटर में है। तो ये पहला दिन के हाल हे, कतका श्रद्धालु मन पहुँचे, तेन मन ला आप मन देख सकत हो। तो अगले वीडियो में अउ मिलथन दूसरा दिन के वीडियो में। तो ये वीडियो अतके तक, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। आइए, आइए, 10 रुपये में बालाजी का प्रसाद लेके जाइए। 10 रुपया, 10 रुपया।